कच। एक डगरो आंगराळी। आंगराळी डगरो जो असली पेलानेर, असली सावकार याडी समा मेली। सावकार याडी समा मेली, कोई बोडी रोरी न काई करी, सावकार सावकार बाजू से बेटे। ई भिकारी केसो जो आंगराळी मई जातानी, या भगवान, सावकार कलागो, ई तार याडी कोनी, मार याडी वेती, मार याडी कोनी, सारी तांडेर याडी वेती, सारी तांडेर याडी कोनी, सारी भारतेर याडी वेती के रोयेल लागो कच। अब वो बेटा अंतकरण आव, कतरा भाईपणा छा, अन हमारी कतरी बाई मनक्या छ, कोई रोरे कोनी, पण ई भिकारीन अतरा अंतकरण रोरोच कतो, मारी याडी हाते जुने रुपया पडे वेगो, से पिसार पोटोच पाडन ओर गोदेम घाल दिनो। आबू लेले पोटो, होटो चले जा। आगे ती अजय भिकारी चला। ओन पूछो कच, काई काई कीदो कला। काई आज भीक मांगे तो छेनी, आंगेराळी, लारेराळी, दोई आळी समा मेलेस कलागो। म आंगेराळी गेतो, खासाई पिसा करला कलागो, तू लारेराळी जो। आंग जार काई कीदो? काई छे कलागो, याडी समा मेले तो याडी तारीफ कर कर बोलो भा म कलागो। परवा छे कला। हमार मोहन भियान धन्यवाद, धन्यवाद सर। अब अतरा केते खमा, ई समझ लेनी धाटो लारेआळी। आपणो मधुकर महाराज, ई गोविंद पवार बक्कळ खूब पोटली भारला असेल, येई लारेआळी जार भारला के, लारेआळी माई मरमेली पेलवानेर तांडरी। अब वो पेलवानेर तांडरी मरमेली जो मरगी, ई जान, ई पेलवानेर तांडरी कोनी वेती कलागो, मार तांडरी वेती। मार कोनी, सारी तांडेर तांडरी वेती, सारी तांडेर कोनी, सारी भारत देशेर तांडरी वेती के। हानू रोय लगो, ऊ पेलवान लारेर कतरा दाड़ेर दमखान गप बेटो तो, कती बातुर अखाड़ा कोनी आया तो जको आज आचोन बला कती न मारे जागा मार मारन भार मेलो तांडेर भार। तारो भलो करू कला, तार देखन म रोयन गेलो, घणो कुटा खालो वेंडो। म रोयन गेलो, होय, सावकार याडी वेती, ओर वर्णन म कीदो छु। बस पेला बाई मनक्यार वर्णन तू कु करनो मालम छे। हा, ये पूरा 50 तार कर, बस तू 20 दी। मुझे छेनी जे हिजड़ारो काई काम छ रे। सांभळ भैया। सांभळे जो तमार तमनो मालम पड़रो होती, आपका दीवाना एक एकदम। मा दीवाना मनोरंजन करण, ये भाई एकी कोनी सोय द्याव तो एक हसाळ द्याव तो काल गुंडू हसाळ। आता हम घणे साणे पंडित के नाम ले जैसा केरो छू म। तीन पाळी डिग्री साणे पंडित है। एक केरोज मुसलमान होळी, हे भैया, हे बस, हे बस। एक केरोज मुसलमान होळी। अरे होळी तो वो हिरणाक्ष हिरण्यकश्यप, वो राक्षसेर भेन छे। प्रहलाद भगवानेन, ओर बेटा प्रहलाद, वो भगवानेन धारो तो, वो हिंदू धर्मेर वंशावळी छे, और मुसलमानेर होळी छे केरोज। कुण? आपणो मधुकर महाराज, समझो तो? मुसलमानेर होळी छे, अन काई हिंदू छे, ओन शुद्ध करन पवार साहब बताव छे, पवार साहब काई केतो? हिंदू एक वाते छड़ायर वेरी कोती, ये लोकुन वेडे करे डगरे हेडे। काई केरे छे? काशी राजा तीन छोरी, हनु केदेरो तीनी छोरी आई रे, ले लाई रे, वेगो भजन वेगो खतम। ए भाई, तमी मुंडी हलाते 100-100 रुपया लेकर बैठो। हिंदू छोरी संपत्त तोडा को सांभळत। काशी राजा तीन छोरी वेती। वो तीनी छोरी कुणसो वीर बलाढ्य छे के मार छोरी वळा ले जाके पड़ घाल मेले ते, जेर माई भीष्म जान। भीष्म काई छे? वो जान भीष्म महापिता, वो तीनी छोरी जीतन लिया है। जीतन लान केन दिनो? चित्रवीर्यान एक, विचित्रवीर्यान एक छोरी देना। अंबान अंबेलिका देना को, लार रेगी ती अंबा नामेर छोरी। वो अंबा नामेर छोरी ती गोविंद पवार सामने पण ताळी भांडवो छे। केती? एक शल्या नामेरो राजा वेतो, जेरा नाम ताळी भांडवो छे ना, वो जीत मेलो छे नी काई, जीतले तीन दाड़ा एवढी अंबान रकाळी तो कोण? भीष्म रकाळी। भीष्म महापिता रकाळे, मार बापेन म वचन दे मेलो छू, सदाभार कुंवारो रूं छू कर, मार याडीन वचन दे मेलो छू गंगा देवीन, म ताती वाया करूनी, तू होटो डगर जो कला कना, वो होटो जावच वाया वाळे धणी कना। वो कच तीन बार तू दुसरे गंडे रायची। म तो रकाळू निकळावो करके। मंडळ, अंबाजोगाई केन ये, अंबाजोगाई केन, ये जो मधुकर महाराज आंगलोस नी महाराष्ट्र माईस, उंदाड़ अंबाबाईन ऊ दिवो लगाड़े, उंदाड़, वोई रकाडो कोनी धणी, येई रकाडो कोनी, उंदाड़ ऊ दिवो लगाड़े ने, बुट्टी माई दिवो लगाड़े, जाग जाग जोगणी रूपेर माई उंदाड़ मांगती छ। अन आंग ताणी सोलापुरे माई छ, ऊ सोलापुरे मान केर मारीस गोविंद पवार कच। अन आंग ऊ अंबावतीस गो, ऊ तळजा कुवेगी। ई गोविंद पवार केरो, अन म मधुकर महाराज काई केरो छो, ऊ जोगाई केताणी उंदाड़ काई वेगी, अंबा भवानी, उंदाड़ ऊ ओरडी केर घरेती लाई ती? दिवो लगाड़े ओरडी जरूर नी, ऊ ओरडी केर घरेती लाई ती, ओरो विस्तार ई हमून चावस। मुझे छेनी जे हिंदणारो काई काम छ। आपणे भाई पुत्रो छ, ऊ छोरी कुण आंग जान काई लेगीस केलो के? हलो पूछको नी? ऊ छोरी, जो अंबा नामेर छोरी वेती, उंदाड़ भीष्म पितामहन असो श्राप दिनी ती, आंग दुसरे जन्मेर माई आंग, तोन म दुसरे जन्मेर माई आयो, अन तोन मज तीर चलायो। भीष्म पितामह जको कोई बाई मनक्या ती मार खायर, बाई मनक्या पर तीर चलायर, शपथ दे मेलो तो कोई बाई मनक्या पर म तीर चलावनी करी के वचन दे मेलो तो। आंग आताणी ऊ अंबा नामे उंदाड़ जीवनेन त्याग दिनी छ, द्रुपद राजार घर जान पैदा हुई छ, आंग शिखंडी वेताणी आद नर अन आद नारी उंदाड़ ऊ छक्का बण भीष्म महापितार काई भागो तो उंदाड़ मारी जे सारू गाना केरो छ, गाना कोई ಕಥೆ ಇಲ್ಲದ ಕವನ, ಕಥೆ ಇಲ್ಲದ ಕವನ, ಹಕ್ಕಿ ಇಲ್ಲದ ವನ, ಪ್ರೇಮವಿಲ್ಲದ ಜೀವನ, ಮಕ್ಕಳಿಲ್ಲದ ಮನೆ. ಕಳ್ಳ ಹೊಕ್ಕಿ ಹೋದಂತೆ ಸರ್ವಜ್ಞ कन्नडार माई कच, जे घरे धणी गोण्यार माई प्रेम छेनी ऊ जीवन कोनी, जे घरे माई बाल बच्चा छेनी ऊ घरस कोनी, जे रानेर माई पक्षी छेनी ऊ रान कोनी, जे भजनेर माई साकी छेनी ऊ भजन कोनी। कदी म बाईर गीत बोलो, कदी ढावलो कीदो, केनी शिकायो, केनी आचार दिनो विचार छेनी। आशा मरगी कोट्यान कोटी, प्रपंचेरी गारी छूटी। अरे मायारी छ मंजिल मोटी, जल्दी सदरजो गाडी छूटी। भक्ती नामेर गाडी म चढ।